माइक्रोसॉफ्ट एक्सेल जे ट्यूटोरियल में तव्हांखे खुश आमदीद। तव्हां सिखो पिया यार जेके कुछ एक्सेल जा एडवांस जेके ऑप्शंस आहिनि उहे तव्हां ॿुधायो पिया तव्हांखे। हिन में असीं हलूं पिया जेको सीरीज़ जेका हींअर हलूं पिया न उहा हलूं पिया शेप्स जेके आहिनि उनखे एड करणु उनजी जेको आहे ग्रेडियंट खे कस्टमाइज़ करणु। अॻु में वीडियो में तव्हांखे सेखारियो मूं तव्हांखे ॿुधायो त हाणे फिल जा इफेक्ट्स वग़ैरह उहे तव्हांखे ॿुधाईंदासीं। लेकिन कुझु ऑप्शन्स अञा रहिजी वियासीं। ग्रेडियंट खे असां फिल त कयोसीं लेकिन अञा कुझु वधीक जेके आहिनि फिलिंग जा ऑप्शन बि आहिनि। असां टेक्सचर फिल करे सघूं था, पिक्चर वग़ैरह फिल करे सघूं था, त उहे तव्हांखे हिन में ॿुधाइबा हिन वीडियो में। दोस्तों हाणे ॾिसो कीअं बि असां शेप ते क्लिक करे हेॾां जेको तव्हां हिते ॾिसो हीअ जेकॾहिं तव्हांजो शेप फॉर्मेट शेप जेको न पेन जेको खुलियल हुजे तव्हांजो हिनखे न हुजे खुलियल त नो प्रॉब्लम। तव्हां फॉर्मेट टैब में वञो ऐं हितां ॾिसो हिन नंढिड़ो चौकोर बीठो तव्हांखे हिते क्लिक करो त तव्हांजो फॉर्मेट शेप तव्हांजो खुली ईंदो। जेकॾहिं तव्हां टेक्स्ट ऑप्शन में हुजो त तव्हां वापसी अची शेप ऑप्शन में अची वञिजो। हिते तव्हां ॾिसो पिक्चर और टेक्स्ट फिल लिखियो बट पिक्चर और टेक्स्ट फिल तव्हां पिक्चर टेक्स्ट फिल ते क्लिक कंदा तव्हां हिते ॾिसो हीअ टेक्सचर तव्हांजो फिल थी वियो। तव्हां पिक्चर बि फिल करे सघो था। फाइल मां क्लिक करोसि, फाइल मां क्लिक करे तव्हां कंहिं पिक्चर खे तव्हां पंहिंजे कंप्यूटर मां सिलेक्ट करोसि ऐं तव्हां पिक्चर फिल करे सघो था। टेक्सचर जेकॾहिं फिल करिणो आहे तव्हां हिन में टेक्सचर ॾिसो हिते बीठो टेक्सचर में तव्हां हिते को बि ऑप्शन ॾिसोसि खणोसि ऐं टेक्सचर तव्हां फिल करे सघो था। सपोज़ हिन में जेकॾहिं असीं फिल करूं था ग्रेडियंट नथा करूं असीं पिक्चर फिल करूं था या टेक्सचर फिल करूं था त टेक्सचर जे लाइ हीअ असां हीअ टेक्सचरनि में फिल कयोसीं त हीअं असीं टेक्सचर फिल करे सघूं था। दोस्तों टेक्सचर खे फिल करण खां अलावा कुझु हिन जा वधीक हेठि ऑप्शन्स असांखे ॾिए छो हिनखे असीं हिनखे ट्रांसपेरेंट करे सघूं था। ट्रांसपेरेंट जो मतिलबु तव्हांखे मथां ॿुधायो हो त हिनखे डिम करणु हिनखे बिल्कुलु अहिड़ो डिम करे छॾियो जो पोएं पासे जेको बि आहे न उहो असांखे नज़र अचे। ॾिसो ट्रांसपेरेंट करे छॾियोसीं, ट्रांसपेरेंसी फ़िलहालु 0 करूंसि था। उनखे अलावा हेठि कुझु ऑप्शन्स हूंदा आहिनि जेके पिक्चर खां टेक्सचर में पिक्चर हूंदी आहे न उन पिक्चर जे लाइ हेठि वधीक ऑप्शन ॾिनल हूंदा आहिनि। दोस्तों हिन में ॾिसो हिन में बि आहिनि लेकिन हिन में असां वधीक वाज़े थींदा जेकॾहिं टेक्सचर जेको आहे उनखे असीं क्लिक करे सघूं था। हिते स्केल हूंदो आहे, ऑफसेट्स हूंदा आहिनि, ऑफसेट एक्स वाइज़ जेकॾहिं हेठि मथे जेकॾहिं हीअ जेके पिक्चर्स आहिनि न इहे ॾिसो असीं ये ॾिसो एक्स या वाई बेस ते ऑफसेट्स हूंदा आहिनि। असीं फ़िलहालु हिनखे 0 ते खणोसि था। हीअ जो स्केल जो असांजो ऑप्शन हूंदो आहे जेकॾहिं स्केलिंग तव्हां हिनखे घटि कंदो न त तव्हां वटि वधीक ॾिसोसि अमाउंट जेका आहे न हिनजी टेक्सचर जी तव्हां वटि वधीक ईंदी। जेकॾहिं हिनजी वाई स्केल घटि कंदो तव्हां वटि वाई जेके हेठि जेके अमाउंट आहिनि उहा तव्हां वटि टेक्सचर जी वधीक ईंदी। ॾिसोसि जेतिरो तव्हां घटि कंदा वेंदा न तव्हां वटि स्केल जे बेस ते तव्हां वटि अमाउंट वधीक ईंदी। जेका स्केल तव्हां जेतिरो वॾो हूंदो न ओतिरो तव्हां वटि अमाउंट जेका आहे उहा तव्हां वटि वधीक ईंदी। असीं 100 ते वापसी खणी था वञूंसि ऐं हेॾां वाई बेस ते बि असीं 100 ते रखूंसि था। अच्छा चलो ठीकु आहे असीं 100 खां थोरो स्केल 90 ते करूंसि था त जीअं तव्हां वटि जेको टेक्सचर में जेको पिक्चर जेका हूंदी न अमाउंट हुनजी वधीक हुजे। हाणे हेठि कुझु वधीक ऑप्शन आहिनि अलाइन जेका हुजे अलाइन कहिड़े बेस ते हुजे, टॉप लेफ्ट ते हुजे। असीं जेकॾहिं टॉप राइट ते कंदासीं त ॾिसो हेठां खां अलाइन थींदा ऐं हिन जा वरी कुझु मिरर जा ऑप्शन्स बि असांखे जेको ॾिए थो त मिरर में ऑप्शन में असीं जेकॾहिं हॉरिजॉन्टली मिरर करूं था त ॾिसो हीअ जेके आहिनि न पाण में ॿ जेके आहिनि साम्हूं साम्हूं मिरर इफेक्ट असांखे शो कराए पियो। ऐं वर्टिकली असीं हिनखे मिरर करूं था त असीं वर्टिकली मिरर करे थो। जेकॾहिं तव्हां स्केल ॾिसो घटाईंदा वञोसि तव्हांजो डिज़ाइन पैटर्न जेको न ॾिसोसि जो पिक्चर जेको अंदरि जेको टेक्सचर में न उहो चेंज थी वियो। ॾिसो ऐं मिरर इफेक्ट जे करे वर्टिकली मिरर आहे बोथ जेकॾहिं वर्टिकली हॉरिजॉन्टली ॿई मिरर थी वञनि त तव्हांजो ॾिसो जेके टेक्सचर में तव्हांजी जेको पिक्चर हूंदी न उहो तव्हांजो टेक्सचर ॾिसो चेंज थी पियो। त एक्सेल असांखे काफ़ी जेको माना वॾी जेका रेंज में असांखे ऑप्शन्स वग़ैरह ॾिए थो। हीअ त जस्ट न फिल ऑप्शन में हलूं पिया। ॾिसोसि हिन में हाणे टेक्सचर में तव्हां जेको ॾिसी वठोसि। हाणे असीं हलूं था पैटर्न फिल में। पैटर्न में ॾिसोसि कंहिं में असीं जेका पैटर्न को बि फिल करे सघूं था त पैटर्न फिल में हिते छा आहे असांखे को बि इन करे न पियो शो कराए जो फॉरग्राउंड कलर ऐं बैकग्राउंड कलर जेके हूंदा न पैटर्न जा ॿई वाइट आहिनि। इन करे असीं हिनखे जेको हिकिड़ो कलर फॉरग्राउंड या बैकग्राउंड कलर सपोज़ हिकिड़ो असीं करूं था ब्लैक करूंसि था। हाणे ॾिसो असां पैटर्न ॾिसण जेको सभु ज़ाहिर थी वियो ॿियो कलर असां हिनखे कहिड़ो था करियूंसि चूज़ करियूंसि जेको बि आहे तव्हां सपोज़ वाइट करोसि था त पोइ तव्हांजो ॾिसो ब्लैक एंड वाइट में तव्हां जेको हुन में पैटर्न में तव्हां अची वेंदो। तव्हां हिन मां को पैटर्न जो सिलेक्ट करे सघो था। जेकॾहिं हीअ बैकग्राउंड कलर जेकॾहिं असीं रखूंसि था ब्लैक ऐं फॉरग्राउंड कलर जेको असीं हुन में ॿियो को चूज़ करूंसि था त असांजो पैटर्न जेके आहिनि उहो चेंज थी रहियो। ईअं जीअं ॾिसो हीअ आहे फॉरग्राउंड कलर मीन्स लाइननि जो कलर। असां फॉरग्राउंड कलर ब्लैक रखूं ऐं जेके आहिनि बैकग्राउंड कलर आहिनि उनमें लाइननि जेको लाइननि जे बैकग्राउंड में जेको कलर अचे त असीं उहो रेड रखूं था। ॾिसो हाणे त असांजो पैटर्न जेको न उहो ॾिसोसि तव्हां पैटर्न खे कीअं कस्टमाइज़ करे सघो था। हीअ जेको फॉरग्राउंड कलर आहे न उहो कहिड़ो आहे फॉरग्राउंड कलर मीन्स मथां जेके लाइनूं जेके जंहिंजी लाइननि जो जेको कलर शो थी थो उहो फॉरग्राउंड कलर। बैकग्राउंड कलर कहिड़ो आहे जेको बैक साइड जेको पोयां जेको सॼो जेको फिल करे बीठो आहे न ॾिसो इहो बैकग्राउंड कलर आहे। जेको ॻाढ़ो कलर आहे सॼो हिनखे फिल करे बीठो आहे ऐं जेको फॉरग्राउंड कलर आहे न उहो लाइननि वारो कलर आहे।
दोस्तों हाँ जो फिल जा ऑप्शंस टोटली कंप्लीट थिया क्लियर था, जैमें तव्हां ॾिसी वठो नो फिल करण सिखिया, सॉलिड फिल में ग्रेडियंट फिल करण सिखिया, पैटर्न और टेक्सचर जो वो फिल करण तव्हांखे जेको सो ॿुधायोसीं, ऐं वधीक आहे जेको ही पैटर्न जेका न उहो बि तव्हां सिखी वरितो। त उम्मीद आहे दोस्तों ही तव्हांखे ट्यूटोरियल पसंदि आयो हूंदो। मुंहिंजी वधीक में वधीक कोशिशि रही आहे त तव्हांखे जेके ऑप्शन्स जेके एडवांस जेके हिन में ऑप्शन जेको एक्सेल असांखे ॾिए थो, जेका सहूलियत असांखे ॾिए थो न, असां घणनि यूज़र्स खे न यूज़र्स खे इन्हनि जेका आहे सहूलियतनि जी ख़बर न हूंदी आहे त असीं हिन में छा जेको हिन में टेक्स्ट इफेक्ट जेको न उहे कहिड़ा अप्लाई करे सघूं था, हिन में फिल में छा आहे। ॾिसो दोस्तों नॉर्मली जेको सो फिल हर को दोस्त जेको सो घणो करे शेप जेके आहिनि में अप्लाई करे उनखे नॉर्मली फिल करे सघे थो, लेकिन नॉर्मली फिल करण खां अलावा प्रीसेट घणो करे अप्लाई कंदा आहिनि जेके बि दोस्त हूंदा आहिनि। कोशिशि हूंदी आहे शेप जेके ऐड करे ही प्रीसेट वग़ैरह अप्लाई करे सघंदा आहिनि। उनखे वधीक ख़बर न हूंदी आहे फॉर्मेट शेप जेको न, फॉर्मेट शेप जे वधीक एडवांस ऑप्शन में उनखे ख़बर न हूंदी आहे त उनखे ग्रेडियंट वग़ैरह उनखे कीअं फिल कजे। ग्रेडियंट असीं कस्टम ग्रेडियंट में न जस्ट ग्रेडियंट जेको फिल करण में त हीअ असांखे ग्रेडियंट असांखे इफेक्ट ॾिए थो जेके जंहिंमें प्रीसेट अप्लाई करे सघजनि था, लेकिन असां जेको जेको यूज़र्स खे इहा ख़बर न हूंदी आहे त ग्रेडियंट खे बि चेंज करे सघिबो आहे। ग्रेडियंट जा टाइप्स हूंदा आहिनि, ग्रेडियंट जी डायरेक्शन्स हूंदी आहे, उनजा एंगल्स हूंदा आहिनि, उनखे कस्टमाइज़ करे उनजा एंकर उनखे ऐड करे असीं पंहिंजी ग्रेडियंट हिकिड़ी ठाहे सघूं था। त इहे जेके आहिनि से घणनि यूज़र्स खे ख़बर न हूंदी आहे, उन करे मुंहिंजी कोशिशि रही एडवांस ऑप्शन में तव्हांखे न इहे सभु कुझु क्लियर कबो। हाणे नेक्स्ट जेको वीडियो आहे उनमें तव्हांखे इफेक्ट वग़ैरह उहे बि क्लियर कबा, ऐं उनखां अलावा जेके टेक्स्ट जेके इफेक्ट आहिनि उहे बि असांखे ॿुधाए थो। त टेक्स्ट जा बि असांखे जेको सो काफ़ी सारा ऑप्शन्स असांखे उहे बि एक्सेल में मिलंदा। हिन में असीं फिल में या ॾिसो हेतिरनि ऑप्शन्स में हुआसीं जंहिंमें फिल में सिर्फ़ु असां फिल वारो हिकिड़ो जेको आहे न इहो असां क्लियर कयो आहे, जंहिंमें फिल जेको आहे शेप जेको आहे उनजो फिल आहे, ऐं जेको लाइन आहे न उनमें क्लियर कया आहिनि। उनखां अलावा असांखे ही शेप्स ऑप्शन मिलूं पिया, हिन में टेक्स्ट ऑप्शन्स जेके उहे बि ॾिसो अलॻि सां असांखे ॾींदो आहे, जंहिंमें टेक्स्ट फिल बि आहे ऐं टेक्स्ट आउटलाइन्स बि आहे, ऐं टेक्स्ट जा इफेक्ट्स बि असांखे काफ़ी सारा आहिनि। त ईअं शेप्स जा जे ही इफेक्ट्स आहिनि तीअं टेक्स्ट जा बि इफेक्ट्स हूंदा आहिनि। उनखां अलावा हे ॾिसो हिन अलॻि अलॻि टेक्स्ट बॉक्स आहे, इहे बि आहिनि। इहे तव्हांखे इनशाला सभु क्लियर कबा। तव्हां ट्यूटोरियल में मूंसां गॾु ई रहिजो, सॼो हिनखे ॾिसिजो सॼो हिनखे गौर सां, पोइ इहे तव्हां पाण अप्लाई करे ॾिजो, एक्सपेरिमेंट कजो।